तीन जन दास माने पुणी कथा ହେଇଥିଲେ पुणी ଗୋଟେ ଷ୍ଟୋରି। तीन जन दुष्ट दास माने କଥା ହଉଥିଲା पुणी एग्जांपल कौच कि आमे काहेकि आ जनक ऊपर जणे आमे काहेकि झगड़ा होतिबा। आम समस्त ठारे कोनसे ना कोनसे दुर्बलता तो थिबो सब बेले। आमे आमे एडजस्ट हेइ जिबा काको किछ कहा कोई हेबा नहीं। आम निज निजर सीक्रेट सब आमे प्रकाश कर देबा निज सामना रे। आ लुचालुची खेल नहीं आउ आमे कॉम्प्रोमाइज हेइ जिबा बोली कथा है कि जणे कहला पुणी भाई मु मोर गोटे दुर्बलता अच्छी मु मंडली रो सब पैसा खाई दउछि। बहुत जन को ठकी कि खाली पैसा खाई देछि एटा मोर दुर्बलता आ कहि देली बो कहला। आ जने दास कहला नहीं मोर जने स्त्री सहित संपर्क अच्छी रॉन्गली रिलेशनशिप अच्छी आ सेटा मोर दुर्बलता मु कहि देछि आ लुचालुची खेल नाही। आ जने दास पुणी से तो उठी तो धाउछि आ अरे रे तुम कहबो नहीं कि तुम दुर्बलता कौन तुम वीकनेस कौन तुम पाप कौन तुम गुप्त पाप कौन कहबो नहीं कि सफल से कहला आज्ञा मु कान रे सुनलाटा काहाकू न कहि रहि पारिनी एटा मोर दुर्बलता कोन लाइला तो आओ माने एमानकर सीक्रेट सब रहिबो कि तार पाखरे कहि तो देबो दुनिया सारा हल्ला पाटी आ केडे विश्वस्त लोक नहीं आप स्वीकार करि पकौछंती। एवढा गोटे भल कथा हितोपदेश 11 अध्याय 13 पद जे खोचुआ होई बुले व्हाट इज दैट खोचुआ ए टेल बियरर कहबा जे खोचुआ होई बुले से गुप्त कथा प्रकाश करे मात्र जाहारो विश्वस्त मन से कथा गुप्त रे रखे। मु सब बेले कहे जनको जीवनर गुप्त विषय जदि आमे जानिलु आम मुखरे ताहा केबे भी एक्सपोज हेबार नहीं से कौन करछि जानछो ना स्टार्ट करिबार नहीं। देखो तो सब बेले आमे जते चार जन कथा हो जनको विषय रे जनकर सीक्रेट्स विषय रे कथा हो तो कहंती as soon as you leave you will be the next topic। से डिस्कशन भीतर जते आपण मन उठी की बाहरिबे तो नेक्स्ट टॉपिक से माने कहार विषय कथा है जानछंती आपण को विषय कथा है। देखो खोचुआ इंग्लिश रे टेल बियरर लुतरा हिंदी रे सेटा भी जानि पारले। टेल बियरर माने कहानी गोटे जिनसटा गोटे जनकर कथा कहानी बने की दुनिया सार न कहि कि रही तो पारिबे तो नहीं आउ। जो थरे दी जण आस्थिले हम घर को हैदराबाद रो गोटे मंडली रो विश्वासी दी जण स्टार्ट करला हम पास्टर करो ए सीक्रेट बोला गाली करली मु अरे मु ताको चिनि छी से पास्टर को भलो जानि छी बहुत मोर क्लोज फ्रेंड भी सब बहुत भलो थिले जदी किछि दुर्बल हेई गले कि कोन पय खसी गले कोन पय एमते होचंती मु कहली गोटे समय थिला तुम मानकर दुर्बलता रे से तुम घर आसिक तुम प्रार्थना करले तुमको परामर्श देले जेते लोक माने समस्त तुम घर को जिया पे मना करते छी तार घर को जानतो नहीं आज्ञा भलटा नहीं बोल कोला बेलकू जेते जण सेवक जाय कि परामर्श दे कि तुमको सही जंजाल रो बाहर करी आनु छी ओले दिन आसीबो जेते जण सेवक दुर्बल हेउछि तो तुम मानकर कर्तव्य कोन एम तो दुनिया सब कही कही बुलिबे कि ना आज्ञा हम आओ से चर्च को जाऊन बड़ पवित्र लोक बाहरी पड़ नहीं जे आरंभ रु शेष पर्यंत दुष्ट अच्छे से कथा कहूनी भल लोक माने उत्तम लोक माने अभिषिक्त लोक माने जे खसी जाती तो आम्भ मान दायित्व यही कि आम्भे माने से मानको सही जंजाल रु बाहर करी आनिबार। बाइबल रे कहंती नहीं कि प्रभु यीशु ख्रीष्ट तीन जन को मृत मानक मध्य उठाई थिले नहीं जने जायरस रो कन्या झियो जो घरे परिवार मध्य मरी जाइतिला आउ जने लाजर जे कि कबर रे थाई कि 4 दिन हैला आउ जने से 9 ग्राम रो विधवा रो पुओ जहां को कि लोक माने गां भीतर तारो से सब को
ଟେକିକି ବାହାରକୁ ଗାଁରୁ ବାହାରକୁ ଯାଉଥିଲେ। ତ ଏ 3 ଜଣ ମୃତ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଉଠାଇଲେ ବୋଲି କହିଲାରୁ ଜଣେ କହିଲେ, ମୋର ମୋର ମେସେଜ ନାହିଁ, ଏଟା ମୁଁ ଶୁଣିକି ବହୁତ ଖୁସି ହେଲେ ସେୟାର କରୁଛି। ପାପୀ ମାନେ 3 ପ୍ରକାର ପୁଣି ଏଥିରେ ବାଇବେଲ କହେ ଆମେ ମାନେ ପାପରେ ମୃତ, ନାଇଁ କି? ତ କେତେ ଜଣ ଜାୟରସର କନ୍ୟା ପରି ଫ୍ୟାମିलीରେ डेड, बाहर नॉर्मल थे, घर के लोग जानते हैं इसका असली हालत क्या है। तो प्रभु फैमिली को विजिट करके से गोटे झील को से रिवाइव करले, पुनर्बार बंचाइले। नहीं आउ के जनकर पाप लाजर परी खबर अच्छी एमती लुकायित भाव अच्छी, भितर पची सड़ी जाऊँची, बट इट इज कवर्ड, तार स्मेलटा बाहर नहीं, जेहेतु कबर दिया तेणुक 4 दिन है मोड़ केमती स्मेल दिए, तार पची जिमाटा बाहर नोबडी नोस, सम पीपल एमिति मृत होइके एमिति गंधुछंती, लोक मन जान ना देट पूरा कवर करके रखिछंती। बेसी दिन कवर करी हेबनी, पाप जे पर्यंत भीतरटा सफा न हेउ बेसी दिन लुचाई पारिबे नै बोल। तार अर्थ कोन माने सेई पाप बेसी दिन भीतर रहिबनी, दिने एक्सपोज हेइ जिवो। तेणुक भीतर थाउ थाउ सेटा क्लीन करा जाऊ। आउ से विधवार पुओ लोक मैंने टेकिकी नेउथिले, तार अर्थ कोन माने केजणकर मृत अवस्था 4 लोक मैंने टेकिकी नियंती, एटा कहते गॉसिपिंग। जन लोक केमिति पाप करछि, तार गुप्त पाप कोन, तार फोन रे कोन कोन चलछि, लोक माने कहा कोई बोलबे हमर की दरकार एटा बोलछि। मु जनकर बैड विषय सब कहबा पे ऑफ कोर्स देखंतु आमे जत्ते बेले दुष्ट दास मानक प्रति सावधान हुंतु बोली प्रचार करू, तो आमे काहर नाम नेउनी, आमे स्वभावर विरुद्ध। बहुत जन के जनकर फोटो नहीं कि कथा जा ए लोक एमिति से सेमिति से सेमिति, एटा की दरकार? से तले कमेंट रे में देखू लोक कहंतु ना, तांकु जाई कि कहू नांती आसी गले बड केते भक्त थिबे, तांकु डायरेक्ट कहंतु आपण एठी एमिति लाइव रे काई देखंतु। शास्त्री फारूसी मानको ठारू सावधान बोली प्रभु शास्त्री मानको कहिले ना लोक मानको कहिले? बुझंतु तो मंद अभ्यास मंद कर्म प्रति आम सावधान आम कौन से मनुष्यर शत्रु नुह। व्यभिचार पाप को आम खंडन कर काटी पकाइबार अच्छे, चोरी काम, ठकी खाइबा, मिछ कहवा, कामुकता, जेकोसी गुप्त पाप हो आपण ठारे कि मो ठारे न रहू, से गुप्त पाप केमिति केमिति टाइप रो कही बहुत गुड़ाए अच्छे। आमे एथिरे स्वभाव विरुद्ध रे पाप विरुद्ध रे कथा होछु, किंतु कोन सी मनुष्य को एग्जांपल रे नेउ न हो कि नहीं, कोन सी मनुष्य रो नाम हमें तो धरुनु ना। ए सब प्रति सावधान हेबा पय आमे लोक मान को सिखाओ एमिति नहीं। तो द फर्स्ट थिंग इज बुद्धि कोन मात्र जहार विश्वस्त मन से कथा गुप्त रे रखे। नहीं देखो दिने एक्सपोज है, बाइबल को है कहीं गोटे पद पढ़ंतु, प्रथम तिमोथी 5 अध्याय 24 रु पढ़ुछि, भलरे देखंतु आपण माने। प्रथम तिमोथी 5:24 रु, काहारी काहारी पाप विचार पूर्वरु काहारी काहारी अबा परे प्रकाश पाए, सही प्रकार मध्य सत्कार्य पूर्वर प्रकाशित हुए और जहाँ प्रकाशित हुए नहीं ताहा गुप्त रखा जाई पारे नहीं। आपण माने गुप्त रे करिथिबा भल काम हो कि आपण माने गुप्त रे करिथिबा सत्कार्य उत्तम काम हो, परमेश्वरंकर सिस्टम कौन माने लुचा लुची खेल नहीं, आउ लुचाइबे नहीं। हम दाऊदंकर पाप भी से प्रकाश करछन्ते बाइबल रे। जेउ दाऊद को से भल पाती, से जेउ दाऊद तांको पे गीत गाई पकांती, जेउ दाऊद को केते सुंदर आशीर्वाद करले, तांकर एतकी पाप न लिखले ही भल बाइबल रे, नले दाऊद को लोक खराब भाबिबे बोली भाबिथिले कि परमेश्वर ना ना, दाऊदंकर पाप भी से ओपन करले। प्रत्येक
ଉତ୍ତମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଭକ୍ତ ଗଣଙ୍କର ଦାସ ଦାସୀ ମାନଙ୍କର ଗୁପ୍ତ ପାପ ବି ପରମେଶ୍ୱର ଯଦି ବାଇବେଲରେ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କର ମତେ ଛାଡିଦେବେ ବୋଲି କେମିତି ଭାବୁଛନ୍ତି? ମୁଁ ତ ଭାବେ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ବାଇବେଲ ଲେଖୁଥିଲେ ଆମ ପାଖକୁ ଆସିବା ପାଇଁ ଲେଖାଉଥିଲେ ଭକ୍ତ ମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା, ନାଇଁ ତ ପରମେଶ୍ୱର ଯେତେବେଳେ ଲେଖୁଥିବେ ଦାଉଦ ବତ୍ସେବା ସଙ୍ଗେ ପାପ କରେ, ଦାଉଦ କଣ ଭାବୁଥିବେ ବସିକି, ପ୍ରଭୁ ଏଟା କଣ ଲେଖି ଦଉଛ? ନା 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 ପ୍ରଭୁ ନମସ୍କାର କରୁଛି, ନା ନା ଲେଖ ନାହିଁ, ମତେ ଇନସଲ୍ଟ ଲାଗିବ, ଏମ୍ବାରାସିଂ ଲାଗିବ। ସତ କଥା, ଇଟ୍ସ ଭେରି ଏମ୍ବାରାସିଂ। କିନ୍ତୁ ସେଥିରେ ପ୍ଲସ୍ ପଏଣ୍ଟ କଣ, ମାନେ ଆମେ ପରିବର୍ତ୍ତନ ବି ହେଲୁ, ଆମେ ମୁକ୍ତ ବି ହେଲୁ, ପ୍ରଭୁ କ୍ଷମା ବି କରିକି ମୁକ୍ତ କରିଛନ୍ତି। ନାଇଁ, ଏଣ୍ଡିଂ ଟା ଫେଲ ହେଇନାହିଁ। ଏଥିରେ ପରମେଶ୍ୱର କଣ ଖୁସି, ମାନେ ଆରେ ବହୁତ ଲୋକ ଏମିତି ଥିବେ ନାଇଁ କି ଫସି ଯାଇଥିବା ଲୋକମାନେ କଣ ଭାବିବେ, ମତେ ଏମିତି ହେଇଗଲା ପ୍ରଭୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଦେଲେ, ମାରିଦେଲେ, ବୋଲା ଲାଗିବ କି ନାଇଁ କି? ନା ନା, ଆମେ ଉଠାଇଲୁ ବୋଲି ଜାଣିବାର ଅଛି ନା ଲୋକମାନେ। ତୁମେ କେମିତି ନିବେଦନ କଲ, ତୁମେ କେମିତି ଅନୁତାପ କଲ, ତୁମେ କେମିତି ଗୋଡ ଧରିଲ, କେମିତି କାନ୍ଦି ପକାଇଲ, କେମିତି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲ, ଏଟା ବି ଲୋକ ଦେଖନ୍ତୁ, ସଲ୍ୟୁସନ ବି ଜାଣନ୍ତୁ ଲୋକମାନେ। ନଟ୍ ଓନ୍ଲି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ସ ବଟ୍ ଅଲସୋ ସଲ୍ୟୁସନ। କେବଳ ସମସ୍ୟା ହିଁ ନୁହେଁ, ତାର ସମାଧାନ ବି ଲୋକ ଜାଣନ୍ତୁ ପରେ ବୋଲି ପ୍ରଭୁ ବାଇବେଲ ଲେଖିକି କେତେ ସାହସରେ ସବୁ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସାହସ ପ୍ରଭୁଙ୍କର, ୱାଓ। ତ ମୁଁ କହେ ଦିନେ ଦିନେ ନା ଦିନେ ପ୍ରକାଶ ପାଇବ, କିଏ ଜଣେ ପ୍ରକାଶ କରିବେ ହିଁ କରିବେ, ଯେମିତି ହେଲେ ବି ପ୍ରକାଶ ପାଇବ, ବୁଝିଲେ କି? ପଏଣ୍ଟ କଣ, ମାନେ ଆମ ଦେଇ ପ୍ରକାଶ ନ ହେଉ, ତାହା ସବୁ ପବ୍ଲିସିଟି କରିବାର ଡ୍ୟୁଟି ଆମର ନୁହେଁ। ଆମର ରାଜୁ ଭାଇ ଏମିତି କହିଲେ ବୋଲି ନ ଆସୁ, କିଏ କହିଲେ, କିଏ କହିଲେ, ନାଇଁ ରାଜୁ ଭାଇ କହିଥିଲେ, ଏମିତି ନ ହେଉ। ଜଣଙ୍କର ବ୍ୟାଡ ବିଷୟ, ଜଣଙ୍କର ଗୁପ୍ତ ବିଷୟ ଯଦି ମୁଁ ଜାଣିଛି, ମୋ ମୁଖ ଦେଇ କେବେ ବି ବାହାରକୁ ନ ଆସୁ। କେତେବେଳେ କାହାର ସହିତ କଥା ହେଲା ବେଳକୁ କାହାର ବିଷୟରେ କିଛି ଯଦି ହଠାତ୍ ପାଟିରୁ ଆସିଲେ, ସଙ୍ଗୀତ ମତେ ଇତ୍ୟାଦି କରେ, ନାଇଁ ଦିସ୍ ଇଜ ଦ ରାଇଟ୍ ଥିଙ୍ଗ। ହଠାତ୍ ମୁଖକୁ ଆସିଯାଏ, ସେ ନାଇଁ କେମିତି ହେଇଥିଲା ବୋଲେ, ନା ଆମେ କାହିଁ କହିବାର, ଏଟା ଗାଳି କରିବ ସଙ୍ଗୀତ। ବିଶ୍ୱସ୍ତତା ମାନେ ଏଇଟା, ନୋ ଗସିପିଂ, ଚୁଗଲି ଯାକ କରିବାନି, ପଛରେ କଥା ହେବାନି ଜଣଙ୍କର ୱିକନେସ୍ ବିଷୟରେ। ଅବଭିୟସଲି ଆମର ନିଜର ଘନିଷ୍ଠ ସାଙ୍ଗ ହେଲେ ଆମେ କଭର କରିଦେଇଥାଉ, କାହାକୁ ନ କହିଥାଉ, କାରଣ ଆମେ ଭଲ ପାଉ ଜଣକୁ, ଭଲ ଆମେ ପସନ୍ଦ କରୁଛୁ, ଆମେ ଲାଇକ୍ କରୁଛୁ, ଆମେ ଫ୍ୟାନ୍ ହେଇଛୁ ଜଣକୁ। ତେଣୁ ମୁଁ ସେଇ କଥା କହୁନି, ଯେହେତୁ ତୁମର ସାଙ୍ଗ ତେଣୁ ତାକୁ ଲୁଚାଇକି ରଖ ବୋଲି କହୁ, ନା ନା ନା, ସେମିତି ନାହିଁ। ସାଙ୍ଗ ହେଉ କି ନ ହେଉ, କାହାରି ଜୀବନର ବ୍ୟାଡ ଥିଙ୍ଗସ୍ ଆମେ କହିବାର ନାହିଁ। ନାଇଁ ତାଙ୍କୁ ଯାଇକି ବୁଝାନ୍ତୁ, ଏତିକି ବି ଓଭର ଆକ୍ସନ ଦରକାର ନାହିଁ। ତମକୁ କାହିଁକି, ସେ ଜାଣିନାହାନ୍ତି କି? କେତେଜଣ କୁହନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯଦି ଭୁଲ କରୁଛ ତମେ ଯାଇକି କହ। ହଁ, ବଡ ଲୋକମାନେ, ବଡ ବୟସ୍କ ଲୋକମାନେ ବୁଝାଇବା କଥା, କିନ୍ତୁ ବାବୁ ଏତେ ସେବା ଭଲରେ କରୁଛ, ଏତିକି କଣ ଶୁଣୁଛି ଆଜିକାଲି, ଠିକ ନାହିଁ, ଦିସ୍ ଇଜ ନଟ୍ ରାଇଟ୍। ଦେଖ, ଏତେ କଷ୍ଟରେ ବନାଇଥିବେ ଏତେ ବଡ ସୁନ୍ଦର ଆତ୍ମିକ ଘର, ତୁମର ଏଇ ଗୋଟେ କାମ ଲାଗି ଭାଙ୍ଗି ଯିବ, ଯାହାର ଦଣ୍ଡ ପାଇବ। ବାବୁ ଦେଖ, ବାବୁ ଏ ଝିଅରେ, ବଡ ଲୋକମାନେ ଆମକୁ ଧମକାଇବା କଥା ପ୍ରେମରେ। ଆମର ପ୍ରୋବ୍ଲେମ କଣ, ମାନେ ଆମେ କଣ ଶିଖାଇ ଦେଇଛୁ ଲୋକମାନଙ୍କୁ, ତମେ କେ ବିଚାର କରିବାକୁ ବୋଲି ବାଳରୁ ଲୋକମାନେ ଚୁପ ହେଇଗଲେ। ଆମକୁ କାହିଁକି, ଆମେ ଚୁପ ଥିବା, ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ବୋଲି ହେଉଥିବେ, ପରାମର୍ଶ ଦେବା ଲୋକମାନେ, ଆମକୁ ଅନୁଯୋଗ କରିବା ମା ବାପା ମାନେ ଥିବା ଆବଶ୍ୟକ। ଆଜି ଏସ୍ପେଶାଲି ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଦାସୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମର ଗର୍ବ କଣ, ମାନେ ଆମେ ଦାସ, ତମେ କେ ବୁଝାଇବାକୁ ବୋଲି କହିଲେ ସେଟା ତାର ବି ଯୋଗ୍ୟତା ଥିବାର, ସେ ମା ବାପା ମାନେ ବି ଟିକେ ଆତ୍ମିକ ହେଇଥିବାର ଅଛି, ବଡ ବୟସ୍କ ହେଇଥିବାର ଅଛି, ଆତ୍ମିକ ଅନୁଭୂତିରେ, ଦକ୍ଷତାରେ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସଡ ହେଇଥିବା ଦରକାର। ଏମିତି ଲୋକ ହେଇକି ବଡ ବୟସରେ ବଡ ବୋଲି ମଦୁଆ ଆସିକି ଆମକୁ ନ ବୁଝାନ୍ତୁ, ଦି ତିନିଟା ସ୍ତ୍ରୀ ରଖିବା ଲୋକ ଆସିକି ଆମକୁ ନ ବୁଝାନ୍ତୁ, ସେମିତି ନାହିଁ। ପଡିଆ ପୂଜା ପାଇକି ଠୁମ୍ପି ଏମିତି ପ୍ରଚାର କରିବା, ସେମିତି ନ ଦେବୁ, ସେଇଟା ନାହିଁ। ଆମକୁ ବୁଝାଇବା ପାଇଁ ଆମ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ଆମଠୁ ଗୋଟେ ଷ୍ଟେପ ଅଧିକ ଥାନ୍ତୁ। ଏମିତି ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଏମିତି ମା ବାପା ମାନେ ଥିବେ। କେହି ଜଣେ ଯେତେବେଳେ ଆମକୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିଦିଅନ୍ତି, କିଛି ଯଦି ଭାବବାଣୀ କହନ୍ତି, ମୁଁ ସେ କହେ
ବ୍ଲେସିଂ କିଛି କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ମୁଁ କିଛି ଯଦି କୋଉ ବିଷୟରେ ନିଜକୁ ସଂଶୋଧନ କରିବାକୁ ଅଛି ତାହେଲେ ଜଣାନ୍ତୁ ବୋଲି କହେ ଫ୍ରିଲି, କାରଣ ମୋର ଦୁର୍ବଳତା ମୁଁ ଜାଣିଛି। ଆମ ଜୀବନର ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ ଥିଙ୍ଗ କଣ କହିବି ନା, ନିଗୁଡ ତତ୍ତ୍ୱ ଜାଣିବାଟା ନୁହେଁ। ଆମ ଜୀବନର ସବୁଠୁ ଆଶୀର୍ବାଦମୟ ବିଷୟ କଣ, ମାନେ ଜଣଙ୍କର ଜୀବନର ଭାବବାଣୀ କହିବାଟା, ଜଣଙ୍କର ଦର୍ଶନରେ ଜଣଙ୍କର ଜୀବନରେ କଣ ଚାଲିଛି ତାହା ଜାଣିବାଟା ନୁହେଁ। ଆମ ଜୀବନର ବେଷ୍ଟ ଥିଙ୍ଗ, ବେଷ୍ଟ ନଲେଜ, ବେଷ୍ଟ ଜ୍ଞାନ କଣ, ମାନେ ବାଇବେଲର ନିଗୁଡ ତତ୍ତ୍ୱ ନହେଲେ ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ ଜାଣିବାଟା ନୁହେଁ। ସ୍ୱର୍ଗରେ କଣ କଣ ଅଛି ତାହା ବି ନୁହେଁ। ଆମ ଜୀବନରେ ଆମ ନିଜର ପାପ ଦୁର୍ବଳତା ଆମେ ଚିହ୍ନି ପାରିବାଟା ହିଁ ବଡ କଥା ଅଟେ। ଏଟଲିଷ୍ଟ ଆମେ ଜାଗ୍ରତ ହେବୁ। ଯଦି ମତେ ମତେ ଡାଇବେଟିସ୍, ମୁଁ ସୁଗର ପେସେଣ୍ଟ, ଡାଇବେଟିସ୍ ଅଛି ବୋଲି ଜାଣିବି ନାହିଁ, କେତେ ମିଠା ନ ଖାଇବି କୁହନ୍ତୁ ତ? କେତେ ମିଠା ଖାଇ ଦେଇଥାନ୍ତି, କେତେ ହ୍ୱାଇଟ ରାଇସ୍ ଖାଇବାର ନାହିଁ, ଏଇଟା ସୁଗର ଆହୁରି ବଢେ। ଜାଣିବାରୁ କଣ ହେଉଛି, ମାନେ ଯତ୍ନ ନେଇ ହେଉଛି। ସେମିତି ଆମ ଜୀବନରେ ଅମୁକ ଦୁର୍ବଳତା ଯଦି ଚିହ୍ନିଦେବୁ, ଆମେ ଲଢିବୁ ଆଜ୍ଞା। କୋଉଟା ଆମର ଦୁର୍ବଳତା ଆମେ ଚିହ୍ନି ଦେଉଛୁ, ଯେହେତୁ ସେ ଯେତେବେଳେ ସେଇ ପାପର ମାହୋଲ କ୍ରିଏଟ ହେଉଛି, ଆମେ ସେଠୁ ଉଠି ପଳେଇବୁ। ଆମର ଦୁର୍ବଳତା ଆମେ ଜାଣିଛୁ। କଣ ଲେଖା ହେଇଛି, କଣ ପଢିଥିଲୁ? ଯୌବନ କାଳର ଅଭିଳାଷରୁ ପଳାୟନ କର। ହ୍ୱାଟ ଇଜ ଦ୍ୟାଟ? ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି ହଠାତ୍ ମା ବାପା ସବୁ ଟିଭି ଦେଖୁଛନ୍ତି ବୋଲନ୍ତୁ, ଥରେ କଣ ହଠାତ୍ କଣ ଗୋଟେ ସିନ୍ ଗୋଟେ ଆସିଲା, ଓ ସିନେମାର ଗୋଟେ ଲଭ୍ ସିନ୍ ଆସିଗଲା, ତ ଯାହାର ମେଣ୍ଟାଲି ମାଇଣ୍ଡରେ ସେଇ ଦୁର୍ବଳତା ଅଛି, ତେଣୁ କଣ ହେବେ ନା, ଏଇଟା ଆମକୁ ପଡିବନି, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସେଟା ଦେଖିଲେ ଆମଠାରେ ଫିଲିଙ୍ଗସ୍ ବାହାରି ପଡେ, ଆମର ଲାଇଫର ସବୁ ଷ୍ଟୋରି ଯାକ ମନେ ପଡିବ, ଆହୁରି ଡିପ୍ରେସନରେ ପଳାଇବୁ ନା କଣ, ଆହୁରି କେମିତି ହେବ, ନା ଉଠିକି ପଳାଇବ, ବାଇବେଲ ଧରିବାର, ନହେଲେ ଫୋନ ଧରିବାର, କାନରେ ଗୀତ ଲଗାଇବାର, ବାକି ଆମେ ପଳାୟନ କରିବାର, ସେଠି ରହିବାର ନାହିଁ। ଯୀଶୁ ରକ୍ତରେ ଜୟ, ଆମେ ପ୍ରାर्थନା କରିବା, ଆମେ उपवास कर, प्रभु को सब लड़ नहीं पाएंगे भैया। कुछ चीजों से ना भागना है। हर जगह पे प्रार्थना काम नहीं करेगा। फास्टिंग रहिबो, देखो बाइबल को है पलायन करो। पलायन मींस व्हाट? ओडिया रे पलायन मींस सिंपली पलायबाटा, कि हिंदी रे भागो, रन फॉर योर लाइफ, अपने जान बचाने के लिए भागो वहां से। देखो आगे आप लोग आश्रय पूरा समय ही कहउथिले, हम सब दुर्बल, फाइट करंतु, फाइट करिबा, सुचीकृत हेबार सुजोग अछि, सफा हेबार सुजोग भी अछि। जो दिन प्रभु आमको अंदर भीतर जीवन खोलिबे, सेते बेले सब क्लीन हेकी, सफा हेकी, व्हाइट वॉश मारिकी रखा जाओ, पेंटिंग करके सुंदर हेकी सजा हो, गंधिया असना बुनियानी गंध हेकी न थाओ, जीवन दिन प्रकाश पाइबो। एटा गोटे विश्वस्तता, अंदर जैसे है बाहर भी वैसे। आओ विश्वस्त जनकर सीक्रेट जानी लो, डोंट एक्सपोज एवर, एटा हमर काम नहे नहीं। हाँ जदि से आपनकर घनिष्ठ, जदि आपनकर बहुत नियर एंड डियर, बुझातु भाई तुमर एई पतन अवस्था देखिकी कष्ट लागुच, नाई भाई छाड़ी दियो। आगे मु तो चाहे कि लोक मानकु से जंजाल उठाइबा लोक माने बेसी थांतु, उठाइबा लोक दरकार।